आणि मारत करा म्हण तुंबा कपता Cek kota cakin aja naga wara ogai. Endga isya masne ke se kota jawan. तो जे समझता ये मेचकेता तो बच्चे अभी योका योका नामुमकिन तो मनाजी न बच्चे तो मनाची न बच्चे हे पूरा एक डपे ये कपड़े मावाय वाजता वा सराचे मी रंधा कापते गे ये तवाने या मनीवरी